प्रदीप रे, प्रदीप, ए प्रदीप, ए। प्रदीप। माँ, वे तो आए कोनी रात नै। बेटी, कोई काम हो गया होगा, ना सोच कर। अर वा छोरी भी कोनी जगाई तन्नै, वा भी सोणे लाग रही सै। हाँ माँ, वो आज एतवार था ना, तो जाणबूझ के ना ठाई, मखा आपे उठ लेगी अपनी खुशी तै। कोई बात कोनी बेटी, उठ लेगी। अर तू भी है ना, माड़ा मन ना रख्या कर, हंसू हंसू रह्या कर। ना माँ, मैं तो ठीक सूं। वो मेरा बाबू भी किन्ने चल्या गया, चाह की कहवै था, अर इब चाह बणा के ल्याई, उरे बैठे ही कोनी। ले माँ, तू तो पी ले। ले, मैं तो पी ल्यूं। ठीक सै माँ, सीळी हो जाएगी, बाबू की फेर कर दूंगी गरम। ले, वो आ ए गया। ले माँ, फेर दे दिए। ले। बन गई के चाह? हाँ, बन गई। बोल के नै बाहर नै लिकड़ गया। एक जणा आ गया था, बोल रहा था। ओहो। माँ। हाँ बेटा। मैं एक पाणी का ले आऊँ, फेर घाम हो जा है अर नरी भीड़ हो जा उड़ै। लिया बेटा। सीळे सीळे ले आऊँ एक माँ, हैं? लिया। देख ना, वो छोरा रात नै घर नै भी कोनी आया। फिर के बात होगी, आ जाएगा, ड्यूटी का काम सै। इसी के नौकरी होगी स्याणा, बाळकां पर ध्यान देवै नै अर लुगाई पर ध्यान देवै नै, उस बाळक का मुंह लटक्या हांडी जा। 24 घंटे देखूं जिदे, कदे भी खुशी कोनी दिखे। अरे या ए तो उम्र सै छोरे कमाण की, बाहर भीतर रहोगा, दो आने कमा लेगा। तन्नै न्यू बेरा कितनी महंगाई सै, या छोरी सै, इसनै ब्याह हुआ था होगा, बहुत घणी रकम लाग जाएगी। तड़कै नौकरी लाएगा बाबू, के दिया सै? स्याणा, मैं कमाण खातर ना नाटदी, मैं सिर्फ इतनी कहूँ सूं। अरे दिन की ड्यूटी सै, रात नै तो घर नै बड़ ले, रात की हो तो दिन में बड़ ले। वो तो बड़ै ए कोनी, को दिन में बड़ै, को रात नै बड़ै। अरे कई ऑफिस आळे काम हो जा हैं, बहुत घणा काम करणा पड़ै सै, आँख फुलाणी पड़ जा इसमें नौकरी में भी। के कितना बेरा कोनी, किस किस के काम ना करे तो डांट पड़ै सै ऊपर तै। बेरा ए समझ में ही कोनी आ रही, मेरे पै कोनी देखी जांदी तो या बहू। ठीक सै, सारा दिन तो या काम करे। फेर घर नै बैठ जा छोरा। पी ले। हाँ, वहीं के फेर घर नै बैठ गया तो। ठीक सै। बता। ले, प्रदीप भी आ गया। हाँ भाई। इसनै किमे देख दिया कोनी, हम बैठे। अरे के देखै सै? कड़ै जा रही बा? पीण का पाणी खत्म हो रह्या सै, वो लेण जा रही सै। करड़ा काम हो गया भाई, घर में कुआं कोनी पावै, पाणी ताता घालणा था, नहाणा मन्नै तो। ओ तेरा भला हो, चाह पाणी बनाणा तो ले मैं बणा दूंगी, पाणी ताता वो आराम उबलण लाग रह्या, घाल ले अर नहा ले। के और तावळ माच री भाई, कित जागा, इब तो आया है ड्यूटी पै तै। Our new बता भाई, रात नै कित था, रात नै क्यां तै कोनी आया? उरै बैठ जूं। बैठ जा ले। नाडे वाई गाड़ ल्यूं, 24 घंटे आड़ै तै हालूं ए कोनी। तम मन्नै देखे जाइयो और मैं तमनै। देख किस बड़ बोल्या, मैं तन्नै सोची ले बैठण खातर जगह टोहवै सै अक उरै बैठ जाऊं। तो उरै बैठण की कोनी बेटा। इतना करड़ा क्यों बोल रहा सै? बाबू, एक बात बताऊं के, जो बाळक काम करण खातर बाहर लिकड़ जा है ना, तो उसती उस बड़ कोनी टिकण देंदे परिवार आळे, अर जो घर नै रह जा, तो उस तरह कोनी टिकण देंदे। के ज्ञान करोगे? इब मन्नै कौन सा काम करणा है, उस साइड बता दो, एक के काम बणेगा? रोका टोकी नहीं होणी चाहिए बात बात पे। तो बता भी सकै सै अक आज मेरे पै कोनी आया जा। भाई, थोड़ा घणा घर नै भी टाइम दे दिया करो भाई। आ ना हो जी, बता दे माण। सारी रात या भरी जा पहरा, रात नै ना सोवै ना खावै। एक काम कर ले तो फेर, मैं जाण की कर दूंगा टाल, और उस महाराणी नै कह दियो, वा चली जाएगी बाहर कमाणे खातर है। करवा दे तो कोनी। फालतू बात। ले बेटा, डट जा एक बार, इसनै कोनी दिखै। भाई, इसमें पाइया पाणी है। हाँ, पाइया पाणी सै, ले आओ जित बेरा पाटै तन्नै। बाथरूम में पाणी घाल के धर दे तौळे ही। भूबळ में टिकड़ा दाब राख्या सै। इतनी तावळ क्यां की हो रही है फिर? यार, मन्नै कसूता काम हो गया भाई, मन्नै इसा ढंग लागण लाग रह्या के मैं कोर्ट में नहीं बड़ गया के। तो काल की वा छोरी पूछण लाग रही है, पापा कोनी आए के, पापा कोनी आए के, एक बोल तो फेट ले। छोरी पूछै थी। पापा जो शब्द सै ना, बहुत महंगा पड़ै है। और जिद्दे मैं दिन रात बाहर रहूं। भाई, इतना करड़ा ना बोल रहा, इब आया तो आराम तै कर ले बात। आराम तै कोनी, पाड़ण भाजै सैं सब क्यां नै। आराम तै कर ले तो बात ए कोनी। ये भाई बात। फिर नू धक्के क्यां तै मारै सै? स्टार्ट करणे पड़ै। क्यों? के जाम हो रहे सैं भाई सारे। के मतलब होया बता? सारी रात का तो बाहर लिकड़ रह्या था, इब धक्के मारै सै बहू कै। इब टाबर सैं, पूछैं तो के पापा आओगा कि नहीं आओगा ड्यूटी पै तै। 100,000 से हो सब चीज ले आओ बाळकां खातर, बाळक राजी हो। आराम तै बताया कर बाबू, यो काम हो गया मन्नै, जिद कोनी आया। बोलणा देख ले इसका। ड्यूटी देश करै सै, तू के न्यारी करै सै भाई? ना, यो न्यारी करै सै, इंद का चांद। बता। ले दे दे वो कॉफी की इच्छा फूट जाएंगी। पी ली। मारा ठोकरा में। बेरा ए ना जाम रह्या सै जाम। बेरा ना के राजी हुई थी जाम के ना भी। ए रीना, घाल के पाणी रे बेटा, भीतर आ जा। पापा, इब तो आए थे, फिर कित जाओ? बेटा, आज की थोड़ी यहाँ काम है मन्नै। जरूरी मीटिंग में जाना है, ठीक है? पापा, वाटर पार्क ले चलो, आज संडे है। बेटा, अगले हफ्ते में जब भी टाइम लागेगा ना, अपनी बेटी ने सारी जगह घुमा के ले आऊंगा मैं। पापा, आपने पिछले संडे ने भी न्यू ए कही थी। कोई बात कोनी बेटी, कई बार जरूरी काम भी हो जाया करे। अरे सुणै के? नहीं, जब छोरी इतना कहण लाग रही है तो ले चलते हैं। समझ गया था इस कहाणी ने, तेरी शिकायत बोल रही है। मन्ने कुछ कोनी कही, कल की पूछे थी, पापा ना आए, पापा ना आए। मैं बेटा आ जांगे, फोन करो जद फोन भी कोनी ठांदा, कम से कम फोन पर बात कर लिया कर इससे। एक बात बताऊं के यार, कमाल की बात सै, जे फोन पे बात करना टाइम हो तो मैं अपना उरे नहीं घर ना आ जा। ये उस काम ने छोड़ दियो, नया नया काम चालू करया है, टाइम देना पड़ेगा उस तक है। तो बालकां ते भी टाइम देना होया करे, घर ते भी टाइम देना होया करे। इस घर ते लिकड़ के गया हूँ मैं, सीधा चांद पे तो प्रकट कोनी होया। जा बेटा, खेल ले। कम से कम न्यू तो सोच ले भाई, छोरी धोरे खड़ी थी, क्यूकर बोलण लाग रहे हो? तू एक तो ना घणी पट्टी ना पढ़ाया कर, गेल ई छोरी ने अर गेल मेरे माँ बापां ने। जो किमे करण लाग रहा हूँ ना, ई छोरी खातर करण लाग रहा हूँ। Our new कहा करें, हर इंसान का अपना अपना कर्म हो है। तेरा कर्म है इस घर में रह के ने मेरे माँ बाप की सेवा करना, ठीक है? फालतू काम में दखल अंदाजी करी ने तो बात अच्छी नहीं रहेगी। मन्ने मेरा कर्म और मेरा फर्ज दोनों याद हैं, पर आप शायद भूल गए। फालतू करने की जरूरत नहीं है, ठीक है? कै बार फोन मिला लिया, फोन भी बंद आवे है। समझ में ना आ रही, इतनी वार कित लगा दी। मन्ने बैठा के आड़े पार्क में, अर आप हांडे धक्के खाता। कित रह गया बेरा ना? यो फोन बंद बंद होने में है। आ गया तू? घंटे पे घंटे मारने लग रही यार। तन्ने बंद आवे इब तो तेरा फोन। कर दिया फिर तन्ने, के करूं? घर ने चार्ज लगाने का टाइम नहीं लाग्या, और तू रुकी नहीं। टेम तो तन्ने आड़े मेरे धोरे बैठण का भी कोनी। कितनी बार होगी मन्ने आड़े बैठा के जाए ने। एक बात बताऊं, घरां जिब 2-3 दिन बड़्या जाए ना, तो सवाल जवाब तो हुआ है, और सब तै ज्यादा सवाल जवाब हुआ करे है। तो छाती बैठी मुंडली म्हारी। तो तेरी गलती है, किसे की गलती कोन्या। मन्ने 70 बै समझा लिया, मैं क्या खातर हूँ, मन्ने ले चाल, काट दे उसकी रांद, दे दे तलाक। अच्छा, तन्ने बोल दिया और पैंडा छूट गया, टाइम लाग्या करे है। और वो मकान लेने खातर जो बात करी थी ना, तो अगला डॉक्यूमेंट तो मांगेगा। फिर? पैन कार्ड लेने खातर घर ने गया था। फिर इतनी वार लाग्या करे? यार, जब मैं तन्ने कहने लाग रहा, इब जे तू तेरे परिवार में जाओगी ना 2-3 दिन में, तो तन्ने बेरा लागेगा कितना टाइम लागे अर के जवाब देने पड़े हैं। मेरे ती घणे उदाहरण देने की जरूरत ना सै, पर मन्ने प्रॉपर टाइम दे दिया कर तू। 2 घंटे हो गए मन्ने आड़े पार्क में बाट देखती ने पागलां की ढाल। 2-3 दिन तेरी गेल आया था मैं। हाँ तो फिर क्या हो गया, एहसान मत जतावे। के लेकर आया है, दिखा। पैन कार्ड ले आया हूँ। और ये एटीएम भी दे दे मन्ने। सब किमे तेरा ही है, तेरे तै के अच्छा है किमे? तो के करूँ, रुपये की तो जरूरत पड़ती ए रह है। जिद्दे तो एटीएम ले आया हूँ, सारी हाण जरूरत पड़ जाया करदी। और दूसरी बात है, ये फोन में गेरण का टाइम हो और ना हो, तो तू तो खड़ी खड़ाई रह जावे। ये जब भी जरूरत पड़े, एटीएम तै कढ़वा लइए। राम राम जी। राम राम। ले आया के पैन कार्ड? ले आया। देता हूँ। ठीक सै, इसकी कॉपी करवा के दे दूंगा तन्ने मैं। और जो कमरा बताया था वो ना खोलिए, और सारा घर थारा। और बात सुन, किराया टाइम पे चाहिए है, कदे फिर सांझ तड़के हो जाए तेरे। ना जी, मिल जाएगा टाइम पे। ठीक सै, तो जा, खुला है। बहुत ही गुम बोल रही हो तै। या न्यू कदे मौसम खराब। रीना ए। हाँ माँ। ए वा तेरी दादी फूली ने कई बार कह ली, अक बिटोड़ा गोबर लगवा दे, सारे गोसे भीजे बोल्या। मैं चलूँ के फिर? ए तू रहण दे, तू घर का कर ले, मैं लगवा आऊंगी बेटी, इतना तो काम कोनी। ठीक है माँ, जा आ फिर। ठीक सै ना? ठीक सै। और कर लिए इतना। ठीक। मम्मी। हाँ प्राची। मम्मी। हाँ। मम्मी, मेरा बर्थडे आवे, नई ड्रेस दिला दो पापा को मंगवा के। बेटा, पापा आओगा जब तो मंगाऊंगी नई ड्रेस। बालां ने क्यां तै खोल रही है? चल उड़ै बैठ, उड़ै बाहूंगी। तू भी प्राची गलत टाइम पर खड़ी हो जाए इन बालां ने खोल के ना। ये मन्ने दादा आ जाएगा, रोटी मांगेगा, रोटी बनानी थी, हैं? अब मेरी बेटी तो इतनी ड्रेस रही, के करेगी नई ड्रेस का, न्यू बता। मम्मी, स्कूल में पहनने खातर कोई ढंग की ड्रेस कोनी। स्कूल में फिर स्कूल की ड्रेस नहीं पहन के जावे है? बर्थडे गर्ल बन के जाना है। बर्थडे गर्ल बन के? वो मामा के तो ल्याए थे ना, जब छुट्टियां में गए थे, वा पहर ली, एक के वो तो पहरी है, है ना? बस तो। अब ना तेरा पापा आवैगा, मैं जब कह भी दूंगी, नू भुंडा मुंह ना करे प्राची, भुंडा मुंह ना करे, देख, ठीक है? तेरा पापा आवैगा ना, मैं कह दूंगी प्राची खातर नई ड्रेस लेके आणी है, तन्नै लेके ना दुकान पे जो सी तेरे पसंद आवे, भाई खरीद लिए, ठीक सै ना? वो तेरा पापा का फोन बोला बेटा, उस पर धरया है फ्रिज पर, ल्या ठा कै ल्या। दो तीन बार पहले ही बोल लिया, मैं कहा, आए जागा, आए जागा। लिया बेटा। हेलो। हेलो। हाँ जी, कौन बोलो हो? वो प्रदीप जी तै बात करवा दियो। वे तो घर नै कोनी, फोन चार्जिंग पे लगा के बाहर जा रहे हैं। अच्छा, तो वे आवैं जब बोल दियो, रेखा का फोन आया था, बात कर लेंगे मेरे तै। ठीक है, मैं कह दूंगी। ठीक है, ठीक। ले, उल्टा ही लाया चार्जिंग पे, हैं? रेखा कौन होगी? मैं भी कुछ ज्यादा ही सोचण लाग रही हूँ। के बेरा गेल्या काम कुम करती होगी। कोई बात ना, आ जाएंगे जब बता दूंगी। प्राची, खेल लिए थोड़ी बार बेटा, मैं इतना काम कर लूँ। सुनोगे? वो आपके फोन पर ना किसे रेखा का फोन आया था, वो उल्टा ही चार्जिंग पे लगा दिया था। लहसुन तो लिया है कोनी। ये बेरा नी कड़ै बड़ रही। हेलो, अरे तेरे तै कै बार कह रखी है, नू फोन ना करया कर तू घर नै। फिर देख रेखा, मेरी बात सुन, तू जिस हिसाब तै कहण लाग रही है ना, नू इस हिसाब तै छोड़े कोन जाऊँ। एकदम थोड़ी काम नहीं करे यार। जिंदगी तेरी गेल्यां काटणी है, मन्नै इसकी जरूरत भी नहीं है। के करूँ, छोरी है गेल। कोई बात कोनी है, परसों आऊँगा मैं। थोड़ा काम है मन्नै वो करवाणा पहला, ठीक है ना? थोड़ा ध्यान रख्या कर। और या बिना बात की गळ में घल जाएगी। ठीक है, बाय। किसे कोन था? झूठ क्यों बोलण लाग रहा है? किसे रेखा तै बात कोनी करे था? बता दे भाई, किम पूछे सै? के बताऊं बे माँ, किसे का फोन हो तो बताऊं, इसका तो फालतू दिमाग चाल रहा है। माँ, मेरा दिमाग चाल रहा है ना, तो इसने नू कह, फोन दे होगा मेरे ती, और जोन से नंबर पे बात करके है ना, उस फोन पे फोन मिला कर दे होगा। आपे दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। ये तो कौन मिलाऊं? भी होगा। माँ, किसे तै बात करे था, हैं? Our new कहो था, छोड़ दूंगा इसने। छोरी का मारा पड़ा हूँ आड़े मैं, या ना चाहिए मने, रहना तो तेरी ए गेल्या है, तेरी ए गेल्या जिंदगी बितानी है मने। इस तरह की बात करे था फोन पे, मैं बेहुदी होई पड़ी हूँ आड़े, नू बाट देखण लाग रही हूँ। तो भाई मिला दे क्यों ना फिर फोन? कोन मिलांदा। ठीक है, क्यों? के इसने दे दे फोन, मिला लेगी आप। क्या हो गया रे? किम्मे कोनी होया। झूठ बोला माँ यो। ड्यूटी पर रहूं, ड्यूटी पर रहूं मैं। इब बेरा लगे इसकी ड्यूटी किधर है। भाई, अरे टाबर रोण ना यार, फिर तू नू कह किम्मे कोनी होया, किम्मे तो होया होगा। किसे टिंगरी तै बात करा था, अरे ना ने देख लिया, न्यू कह सूं उसे फोन पे दोबारा फोन मिला, यो मिलांदा कोनी। मिला दे क्यों ना? किस तै करा था भाई बात? तू साफ आदमी सै तो फिर मिला फिर। कोन मिलांदा? अरे मैं तो नुआ करूंगा बात, बोल के करोगे तम। ये कौन सा, नू तो बता दे। थारे ती बताना क्या जरूरी है? क्यों, हम घर में कोन? क्यों भाई, या कोन जरूरी? सात फेरे लेके मैं आ रही हूँ तेरी गेल्या इस घर में। भाज के ना तो फिर छोड़ जा पैंडा। क्यों छोड़ जा? और छोरी हो ली मेरी, यही मैं छोड़ जाऊं तने? तू के बोला, कुकर बोला तू छोड़ दे पैंडा, नू कुकर छोड़ दे पैंडा? देख बाबू, मेरी बात सुन। न्यू कहा करें, पहला किमे देखे, सोचे विचारे बिना आदमी ने किमे नहीं बोलना चाहिए। अर तम माड़ी इसकी आंख्यां में आंसू देख के ना, अर आग बबूला हो गए, चढ़ गए मेरे सिर पे। तो ये बता ना, कोई बोल थी फोन पे, कौन थी, बता दे। ना, ये तो पहले कोनी बोली या। एक तो कोई ड्यूटी आली हो, ऑफिस में तो न्यू बता, नहीं तो भाई और कोई सै, न्यू बता के बात सै। मन्ने ऐसा ढंग लाग लिया कि मेरी इस घर में कोई इज्जत नहीं है। अगर मैं उरा रहूं ना तो धक्के तै मैं रहण लाग रहा हूँ और कोई धक्के तै नहीं रहण लाग रहा। अच्छा, तै रहण लाग रहा सै, या पागल सै, सब किमे छोड़ी तेरे गेला हांडण लाग रही, तेरी दिन रात सोच करण लाग रही। कानां सुणी, आंख्यां देखी है मन्ने, उसने क्यूकर झूठा मान लूं, न्यू तो बता दे। तो के भुंदळ पाड़ेगी तू? करे था ना बात किसे तै? अच्छा, करूंगा। ले माँ। क्यों करेगा बात? बता दे, क्यां खातर करेगा बात? मारे ना दो चार। रुक जा, तो खाल तार दूंगा तेरी। हैं? इब कर मेरा फोन है, मैं बताऊं तन्ने। मन्ने इस घर में रहना है कोनी। ना, छोरा, देख ले, देख ले। कोनी रहना इन्ने। बाहर आए सार लिए मेरे। न्यू ना करे। वो कहा करे, निमाण का पाणी निमाण में डटेगा। तो माँ, अपनी छोरी भी ना देखी गई ना। इसने किमे कोन दिखे। अरे या बात बेटी, रो ना। इसने देखा जी, उबल के गया है यो। आखिर में तो सा है दाल में काला, जिबे तो गया। तेरा तो दिन बड़ा कोनी घर में, ना इसी के नौकरी होगी, दुनिया करे नौकरी। दुनिया के लाल जा रहे हैं, इतनी कोसां जा रहे, वो भी घर ना आवे सै। अक यो ही न्यारा करे सै। इसका। आ जा धक्के खा के ना। के देखण लाग रही है नून? अरे, तू कड़े नै आया? तन्ने देख्या ज्यूं आया। छोड़ आया मैं परमानेंट खातर घर ने। घर छोड़ आया? सही हो गया, मैं तो न्यू चाहूँ थी। ठीक है तो। मन्ने वा जिंदगी जीणी भी कोनी थी। माड़ी भी कदर कोनी थी मेरी इस घर में। मैं कदर करण लाग रही, मेरे कानी लखा ले तू। मेरा उसमें कोई मोह कोन था रेखा। प्रांची है ना, उसतै ज्यादा भावना जुड़ रही थी। और सपना भी था अपनी बेटी ने पढ़ाऊँ लिखाऊंगा, एक बढ़िया पद पर अधिकारी लगवाऊंगा। लेकिन इस रांड ने ना, खुद के स्वार्थ के बिना कुछ नहीं अच्छा लगता। घणी टेंशन लेने की जरूरत ना है, जब हम दोनों साथ रहवांगे, इसी इसी तो कई प्राची हो जाएंगे। ठीक है, खाना खुना खाया था? हाँ, मन्ने तो खा लिया था। तुम खा के आए हो के? ना यार, मन्ने तो कित तै भाया खाना। अच्छा, ना खा के आ रे? अरे इसी भुंडी गर्मी में मैं बनाऊं, चाल ना बाहर खा आवां। कोई बात कोनी, आ जाओ फिर, गाड़ी बाहर खड़ी है। चल। ठुक ज्या ने, किल्ली लगाणी पड़ेगी इसका, तो जिब डटेगा यो। सुनो सै के? हाँ। वो बहू जाण की कह सै। कड़ै? कड़ै के? उस टिंगर का वा पीछा पड़ रही, उसके धोरै। उड़ै जाके काढोगे? वा न्यू कह सै, अक माँ, जाए तो दिखाए, घर बस्या बसाया रह ज्या। न्यू कह मैं गिरगिरी कर लूंगी उसके आगे, मैं हाथ पैर जोड़ लूंगी, मान जाएगी वा। लुगाई ए तो होगी बोले वा भी। अरे रांड खराब सै वा, इसी भली कड़ै सै, सब क्यां कब्जा कर रही सै। यो छोरा कदे आड़ गिन्नी दी सै, मेरी पिसण तै काम चाल्या करदा, मैं तो चले जमा हो इसके। जिस लुगाई ने पैसे मिलेंगे, क्यों छोड़ेगी वा? और फिर उसका बेरा भी पड़वाया सै मुकेश के हाथ। मुकेश ने बताया उसका पता, कोड़ै रहवै सै वा। बेरा कोन किसा टेम आ गया, जमा ढसल ज्या है, न्यू बेरा होना चाहिए उस लुगाई ने। ये ब्याह थे आदमी सै, इसके टाबर सै इसके। कौन देखे, टाबरां कानी देखण को, लुगाई कानी देखे, बस इन कानी देखे सै, ये मिली जाओ। और डूब तो यो गया, न्यू होना चाहिए भाई, तेरे बालक सै, तू के इसे काम करेगा? आंख्यां पट्टी बंधै ना जी, न्यू बंध्या करे है। अर मैं न्यू कहूँ सूं, मान जा, जा लेण दे। जाण ने तो ले, जाया, मैं तो के नाटूंगा न्यू अगले। अब फिर मन्ने तो इतना विश्वास है, मन्ने तो यो काम मुश्किल होंदा लागे सै। अगले ने के बेरा सै कि यो ब्याह राख्या सै कि ना ब्याह राख्या सै, मुंह भेंट होगी जिबे तो बेरा पाटेगा, किमे तो उसकी छाती पर पत्थर पड़ेगा। अक के करण लाग रही है तू, क्यों इसकी आत्मा ने रुवाण लाग रही सै? अरे ब्याह ठहरया सै, इसका बालकां आला सै यो, के बेरा इसने के पूले फूक राखे सै। हाँ, या ही बात ठीक है। फिर? और फिर न्यू कर लिए तो। के? बड़ा ध्यान तै जाइयो, डागी लुगाई बैंक के, उसका घर सै, घर ने सो रात हो, कदे खामखा लड़ाई लुड़ी, पुलिस पुलिस बुला दी, ढाल की उड़ै सौ बहाने मार दे, ढाल की लुगाई घलवा दे उल्टे आप ही नहीं। किसी बात करण लाग रहा है, मैं गेला जाऊंगी। और इसी तो मन्ने भी के नाम से 50 होली फूक राखी है, बालक तो मैं भी कोनी, ज्ञान तो मन्ने भी होगा। फिर तो ले ठीक सै, तू गेल जाएगी। तो जा आऊं फिर लेके उसने। हाँ, हाँ, जा आ, और के। कर ली तो छोटी छोटी क्यारी बना दी। यो तो काट दूंगा मैं, यो डंगा हो। पालक के बीज और धनिया के बीज गेर दिए, अड़सी हो जाएगी घर की सब्जी। और? ठीक सै, फिर मैं जाऊँ सूं तो। मालिक रहम होगी, इसा टेम कदे को देख्या ना म्हारा टेम पर तो। हमने तो इसे काम करे ना, यो टेम देखी सा खराब हो रहा सै। हाँ, तो फिर इसमें मैं के मदद कर सकूँ थारी? रेखा, मदद ते तू कर सकै है, तेरा तो इब ब्याह भी कोनी हो रहा। मेरा ब्याह हो रहा उसके गेल्या, छोरी है म्हारी। अर एक बात बता, कल नै ब्याहणी थ्याणी भी है, इब तो छोटी है, इब तो वा बोल्ली ताने सुणन लाग जाएगी, तो क्यूकर बड़ी होवेगी? जा मारे कहूँ तो इनका गेला छोड़ के ना किसे और गेला ब्याह कर ले। ठीक कह सै बेटी रीना, अच्छे घर की बेटी सै अर अच्छे काम करया करें, बुरे नहीं। दूसरे हाँ घर उजाड़ की बेटी तन्नै के मिल जाएगा? न्यू बता, या दिन रात रोई जा सै, किते न किते बददुआ लाग जाएगी, अर फेर किसे काम की ना रहेगी तै। अर राजी राजी मान जा, हाथ जोड़ूं हूँ। मैं किसे का घर ना उजाड़ती, ठीक? मैं किसे नै घर तै पकड़ के ना ल्याती। कोई आप मेरे धोरै होगा ना। अर गलती तो इसकी है, अपना आदमी कंट्रोल में क्यों ना करती है? अच्छा। जब तन्नै न्यू बेरा था वो ब्याह थ्याया है, तेरी गलती कोन्या? ना, मेरी गलती कोन्या इतनी सी भी, ठीक है? अपने आदमी नै काबू में राख, अर मैं तो इसा किमे ना कर सकती, अर ना मैं तेरी कोई मदद कर सकती, अर ना मेरे तै कोई उम्मीद लगावे तू। हाय। रेखा। मन्नै तो इब ताईं न्यू सोच राखी थी, अक उस छोरी नै न्यू कोनी बेरा, अक यो ब्याह थ्याया सै, बाळकां आळा सै, अर उसनै इस बात का बेरा पाटैगा, तो उसका काळजे में रहम आऊगा किमे। रेखा। समझेगी वा लुगाई की बात। झोली फैलाऊं मैं, अपने सुहाग की भीख मांगू, हाथ जोड़ूं बेबे, कर दे यो काम। हाथ तो मैं जोड़ू हूँ, तम आड़ै आई क्यों हो? क्यों मेरा दिमाग खराब करण लाग रही हो दोनों के दोनों? लिकड़ क्यों ना जाती? एक उम्मीद लेके नै आए थे तेरे धोरै, मेरै न्यू था, अक लुगाई सै वा भी, कम तै कम मेरा दर्द तो समझेगी वा, पर ना, तेरे सीने में दिल कोनी, पत्थर है। बेरा पाट गया ना तन्नै, इब रपट जा आड़े तै, और मेरे तै कोई उम्मीद मत लगाइए। बेटी, आए तो आस लेके थे, फेर वा आस तन्नै तोड़ दी। तन्नै बढ़िया संस्कार ना दिए अपने छोरे तई, अर या ढंग की होंदी तो कित ना जाए। माँ, चल। हाँ, हाँ। बेटे, एक बार सोच ले। सोच ली मन्नै। और दोबारा ना भी मत जाइयो। आखिरी बार कहूँ बेटा। सोच ली आखिरी बार मन्नै। तम आई ए के करण थी बता आड़ै? कर दिया दिमाग खराब बंगड़ा नै। इब के दिक्कत होगी? उड़ै घर नै चल जांदा, जिद फोन करके उरै बुला लेंदी। इब काम धंधा तो कर लेण दे। मैं ना नाटती काम धंधा करण तै। तेरी लुगाई और तेरी माँ आई थी। अच्छा, के कहूँ थी वे? के कहूँ थी? न्यू कहती, म्हारी मदद कर दे, छोड़ दे इसनै। तेरे बेई। उनकै धक्के मार दिए के बड़ी आले? काढ दी मन्नै न्यू तै। बस तो फिर बात खत्म होगी। के जिक्र है उनका? बात खत्म ना होई। आज तो वे मेरे धोरै आई हैं घरां, एकली धोरै। काल नै वे तन्नै बहका के कब्जे में कर लेंगी, फिर मेरा के रहा, कित लागूंगी? ऐसा किम्मे कोनी होवै, बाळक कोनी मैं जो उसकी बहकाइयां में आ जाऊंगा। अर एक बात बताऊं के, तू जान तै प्यारी है, तेरे बिना मैं कित्ते नहीं रह सकदा। जै तन्नै मैं इतनी ए जान तै प्यारी हूँ ना, तै किराए के घर में मत ना राखै, कम तै कम घर तै मेरे नाम पै करवा। एक बात बताऊं तेरे ती, देख, इतना बजट भी नहीं है कि आपां एक सेत्ती इस मकान नै ले ल्यांगे मोल। क्यां तै? तेरी नौकरी पर लोन करवा ले। जै तन्नै यो घर नहीं दवाया ना मेरे ती, मैं सोच लूंगी तू टाइम पास कर रहा था। मेरा तो इसा करड़ा मन पकड़या जा रहा है, क्यूकर भरोसा कर लूं मैं उन पै? तू चिंता ना करे, कोई बात कोनी है। न्यू कहा करें, दुश्मन कोई चाल चालै, उस तै पहलां आपां नै खुद नै अपनी चाल चालनी पड़ेगी। मैं लोन ले लूँ हूँ और यो मकान मोल ले लेंगे, ठीक सै? हाँ। पहले यो एक काम कर, फिर मन्नै न्यू विश्वास हो जाएगा अक हाँ, इब तू कित्ते ना जावै। मैं कित्ते हूँ भी कोनी जाऊँ, चाहे मकान मिलो और चाहे ना मिलो। ना, ना, या तो फिर भी एक न्यू हो जाएगी, तू समझता कोन्या बात नै। उनका मन्नै इसी है वा, घणी चंडाल सै तेरी लुगाई। उसका क्यों जिक्रा करे बार बार तू? जिक्रा तो आए जा है, वा आके मेरे तै बोली इसी ढाल थी। ठीक है, तो मैं आज बात कर लूँगा और कागज अप्लाई करके और लोन की गुजारिश कर देंगे, लोन मिल जाएगा आपां नै और फिर यो मकान अपना नाम हो जाएगा। ठीक है? हाँ, ठीक है, इब तो मैं कति राजी हूँ। चाय बना के ल्या दूँ? चाय नहीं यार, बस पानी का गिलास ल्या दे। ठीक है, ले। जाना फिर मैं। मेरे तो एक बात समझ में नहीं आने लग रही, उरै का भेत किसने दिया है? मैं आई क्यूकर उरै? बता, बनाया ना बढ़िया ढाल पागल। जा रहा है आज कागज बनवाण घर के, फिर यो घर मेरे नाम हो जाएगा। सुथरा ढाल आया करिए। यार, मैं तो न्यू कहूँ, मेरा काम थोड़ा सही नहीं चल रहा ना, इसके धोरै तू रहो है ना, बर्दाश्त तो मेरा न्यू भी कोन्या। मैं तो सोच राखी थी, थोड़े दिन में अगर मेरा काम सेट हो जाए तो इसनै उरै खत्म कर दूंगा। खत्म करने की जरूरत है कोन्या, एक बार यो घर अपने नाम हो लेण दे, फिर आप ही उसके पाछै लात मार देंगे। उसकी गान देखने की हिम्मत ना होवे। इसने के कहूँ, अर के इसका कसूर, मन्नै जिसी करी थी, उसी मेरे आगे आगी। मन्नै भी तो किसे का दिल दुखाया था, लेकिन जिंदगी सुधारण का एक ए मौका है, अपना परिवार संभालना। बेटे, क्यों रो रो के ना अपनी आँख फुड़ाण लाग रही सै? अरे, या के सोचेगी छोरी? उसनै कोनी शर्म आवै, बेशर्म सै वो तो। अर तन्नै न्यू कही अक माँ जा आवां, मैं तो नाटूं थी, तेरे कहे तो मैं चल भी गई, फिर के फायदा काढ्या उड़ै जाके? तो माँ, कम तै कम अपनी छोरी कानी तो देख लेवै। चल्या गया घर छोड़ के नै, या कल नै बड़ी भी होवेगी, ब्याह खातर रिश्ते भी आवेंगे, के जवाब दूंगी उननै? कड़ै गया इसका बाप? माँ नू कोई जवाब कोनी, फेर रोण तै के हल होगा? अपनी देही नै खोलेगी, आँख्यां नै खोलेगी, आंधी हो जाएगी। कौन संभालेगा? हम के बेरा कै दिन के सां। तो या चीज उसनै भी तो सोचनी चाहिए ना माँ। कोन्या सोचै है। दूसरे का खून इसा ए हो सै बेटी, चाहे कितना ही समझा ल्यो। तो माँ, एक बात बता, इस बुढ़ापे में बाबू कितनी की जिम्मेवारी ठावेगा? इस घर की जिम्मेवारी भी, मेरी छोरी नै पढ़ाण लिखाण की, ब्याहण थ्याण की, या जिम्मेवारी भी। न्यू कर, एक मशीन मंगा दे ना माँ, बाबू नै कह के कपड़े सीम लिया करूंगी मैं। क्यूकर कपड़े सीमेंगी बेबे तेरे पै? तागा पोलेगी? कितना बारीक हो सै, 24 घंटे तेरा रोणा बंद होंदा ए कोनी। ए बेटी, रो ना, इब तो मेरे म्ह दम सै कि मेरे बालकां नै मैं कमा ए खुआ सकूं सूं। पड़न दे सुसरे नै किते गया तो। बाबू, देखिए, किसे दिन देखणे पड़ने हैं। बुढ़ापे में बालक माँ बाप का सहारा बण्या करें हैं, अर तम म्हारा ही सहारा बणन की बात करण लाग रहे हो। ए बेटी, उल्टे लागै ना, जिब ए तो कहा करें, ऊँट पै चढ़े नै कुत्ता पाड़ लिया करै। म्हारे आली तो उल्टे लाग रहे सैं, जाण गेड़ा रहा सै इसका। हाँ, दो आने की लुगाई बात दिखा सै उसनै, किमे परिवार देख्या है कोन्या। जाके आए थे, साइड सुणाई उसती नै, उल्टा भी कोनी आया गया। जिद्दे कह दी थी, बेटी समझ जा, तू भूल जा इसनै। धक्के खांदा फिरेगा, ठीक सै। बेरा पाट जाएगा। कोई ना बाबू, अपणे मुंह तै क्यूं बददुआ देओ ना? ना रो करीना, बददुआ देण दे, क्योंकि मैं इसे के लायक हूँ। गलती होगी मेरे पै, अर मन्नै माफ कर द्यो, माफी मांगण आया हूँ, अर इस घर में अपणा परिवार के साथ रहण। इब दिख गया परिवार तन्नै, दिख गया माँ बाप तन्नै, शर्म आवै सै थोड़ी घणी? हैं? नू ही जन्म दिया था के तेरे तै, नू ही पाला पोसा था के? ओ निकम्मा। सुणा बाबू, हाँ, दो आने की वा लुगाई, तू उसके गेली चल्या गया, हैं? अरे जिसनै भाई भतीजे छोड़ दिए, सब किमे छोड़ गी, तेरे गेली आगी, वा तेरे गेली पार गेर देगी? कद्दे कोन गेरै सात जन्म भी, कड़ चौड़ा हो रह्या सै। ठीक है बाबू, तू मेरी माथे में की मिच गई थी, बुद्धि भ्रष्ट हो गई थी मेरी, कोन्या वा मेरे लायक है। बाबू, उसकी जो करतूत मन्नै देखण नै मिली ना, पायां तळै धरती लिकड़ गई। अर जो थम कह्या करदे, अर रीना कह्या करदी, उन बातां बाबू यकीन होण लग गया कि थम सही थे, मैं गलत। मेरे आगै हाथ ना जोड़ै, घर तै लिकड़ जा, बढ़िया रहेगा, तन्नै बेदखल कर दूंगा मैं। डट जा। अरे के करेगी शो देखा? के बात होगी, गलती औलाद तै होया करै। अरे बेटा, तेरे भी समझ में आ गई हो ना, तो संभाल ले अपणे परिवार नै। माँ, अरे। परिवार नै संभालण आया हूँ, अर जितनी भी जिंदगी है ना मेरी, इस परिवार के साथ काटणा चाहूँ हूँ। फिर मैं उस दलदल में धंसणा कोनी चाहता। अरे दो आंगल की, या पापा पापा करदे इसका मुंह सूखै। अरे दिन दिखदा ना रात, क्यां के सहारै रह या जिलफ। माँ, जब इंसान खुद की जिंदगी तै बाहर जाके दूसरे की जिंदगी का शिकार हो जाए ना, वो इन्हीं पैड़ां पर चाल्या करै है। अर उसका शिकार मैं था। इब ताम कितनी कह ल्यो, मेरी तो गर्दन झुक रही है और झुकी ए रहेगी, क्योंकि तू छोरी कान देख, हैं? घर वाली कान देख, सोकड़ा बन गया। दिखै है बाबू। दिखै सै बाबू। कोई बात ना बाबू, इब्बे भी समझ में आ गई ना इनकै, इब्बे भी घर बसा लेंगे ना, जब भी मेरी सारी शिकायत दूर हो जाएंगी। मन्नै कोई दिक्कत कोनी, जो आज दिन तक गलती हुई, मैं सारियां नै माफ कर दूंगी, बस मेरी छोरी नै खुश राख लिए आगै। आगे दोबारा गलती का मौका कोन देऊँ रीना, बस एक बार माफ कर दो मन्नै। अरे भाई, हो गया माफ, म्हारा बुढ़ापा कट जाएगा सुथरी ढाल। या तो अच्छे संस्कार आली लुगाई आ री सै, ना और कोई हो ना जो ठा के चली जा रै। यो क्याहें भी ना आवै रै। फिर भी बेचारी आड़ै रही सै म्हारी सेवा करण खातर है। बस बाबू, ना सुणाओ। पहले शर्मिंदा हो रहे हैं वे। हो जाया करे गलती, इंसान पे होया करे। आ जाओ भीतर। जा बेटा। उजड़्योड़ा घर अटके बस्या सै।